अयोध्या कांड की यात्रा करबो, जहां योग, तप, साधना और सविचार के साथ में अयोध्या में परमपिता परमात्मा कैसे निवास करत हे और निवास के साथ में माता पिता ला कैसे सुख प्रदान करत हे। चारों राजकुमार, राजा दशरथ के चार पुत्र, चारों की शादी हो चुके, विवाह हो चुके। चारों के विवाह के साथ में माता मन बड़ा खुशी मनावत हे। माँ कौशल्या, माँ कैकेयी, माँ सुमित्रा, चारों बहू ला, चारों बेटा ला देखत हे, जीवन में बड़ा खुशी हे, बड़ा आनंद हे। महाराज दशरथ के जीवन में भी खुशी हे, काबर चर चर बेटा पाए हे बुढ़त काल में, चर चर बहू आए घर में, सुंदर घर में वातावरण खुशियों से भरे हे। सब झन के विचार रहिस कि राजा राम तो बड़ा सुंदर दिखे, कुशल हे, निपुण हे, गुणवान हे। राजा दशरथ कई विचार करके बड़े बेटा ला राजा बना देतिस तो काम बन जतिस। विचार अच्छा हे, बात भी अच्छा हे, युवराज बनाना भी हे। और सही बात हे, एक अवसर आए पे भी माता पिता ला चाहिए कि अपन पुत्र ला, अपन बहू ला घर के कार्य ला दे देना चाहिए। जरूरी हे समय के अनुसार जब बड़े बेटा हो जाए, घर की जिम्मेदारी संभाले लगे, बहू संभाले लगे, तो जरूर सास ससुर ला ये विचार करना चाहिए कि बहू ला घर की जिम्मेदारी दे देना चाहिए। विपति हमारी विलोक बड़ी, मातु करई सोई आज। राम जाहि बन राज तजी, होहि सकल सुर काज। आदरणीय श्रोता समाज, महाराज दशरथ के आज सपना पूरा होए ला जावत हे। बड़े बेटा ला राज तिलक के तैयारी करिस। सब झन बड़ा खुशी मनावत हे। अयोध्या नगर में माता मन खुशी मनावत हे, पिता खुशी मनावत हे, संगवारी मन खुशी मनावत हे, संगी सहेली मन खुशी मनावत हे, बाकी देवता मन ला खुशी नहीं आवत हे। हाँ? राम ला राजा बनना हे, अयोध्या में खुशी की माहौल हे। सुनो दाई, अयोध्या नगर में सब झन ला खुशी हे, माता ला, पिता ला, संगवारी ला, दोस्त यार सब ला खुशी हे कि राजा राम ला राजा बनाना हे। बाकी हाँ, देवता मन ला खुशी नहीं हे। देवता मन बड़ा दुखी हो गए कि राम राजा बन जाही तो हमर काम कैसे बने। काकरो खुशी में काकरो दुखी हे, काकरो दुखी में काकरो खुशी हे। हाँ? राम ला राजा बनाना हे, सब विचार कर डरिस, बाकी देवता ला खुशी नहीं। इसमें विपति हमारी विलोक बड़ी, मातु करई सोई आज। सब झन देवता मन डर गे। डर के कहाँ गिस? माता सरस्वती करा गिस। माँ, आज बहुत बड़े विघ्न होने वाला हे। काबर? राम ला राजा बनाना चाहत हे ओकर पिताजी राजा दशरथ। अगर वो राजा दशरथ राम ला राजा बना दिही तो हमर काम बिगड़ जाही। संसार में परमात्मा हा कार्य करे बर आए हे, हमर काम हा बिगड़ जाही। तो ऐसे मत होवय। राम जाहि बन राज तजी, होहि सकल सुर काज। हे माता सरस्वती, आज ऐसे आप मन कार्य करव कि राम हा बन की ओर जाए, राजा मत बने। देखव, अच्छा काम में कितना विघ्न डालने वाला हे। देवता मन ला भी पसंद नहीं हे। कहे लगिस कि राम ला राजा नहीं बनना हे, राम ला जंगल भेज, तब हमर काम हा बने। यही हे दाई कथा के सार कि परमपिता परमात्मा ला बन जाए बर माता सरस्वती ला देवता मन घलो जिद करत हे। अउ जतका झन भी अउ सकलाए हो, ते मन आ जाव न, कहाँ खाना वाना, भोजन वोजन करत हे? हाँ? जतका झन भी आए हो, जल्दी से जल्दी आ जाव। सुंदर भाव के साथ में कथा के आनंद लो, भजन के आनंद लो। आवा बोले लखन सिया रामचंद्र की।